त संगवारी हो, 24 दिसंबर दिन बुधवार के पूरा छत्तीसगढ़ बंद के ऐलान करे गे हावे, अउ एकर समर्थन करे हावे चैम्बर ऑफ कॉमर्स अउ अन्य अन्य व्यापारी मन जो हावे, एकर पूरा तरीके से समर्थन करत हावे अउ कहा आज तो पूरा छत्तीसगढ़ ला बंद करके का आह्वान दे दे गे हे, आप मन पूरा भली भांति जानत होइहा। त काबर आज छत्तीसगढ़ ला बंद करे गे हे, उहिच ला जानत होइहा, काबर कि कांकेर म ईसाई समाज मन कोई मर गे, तेला जाके दफनाइस हे, दफनाइस ओकर लिए हंगामा कि काबर दफनाए के। भाई अपन मर्जी, कोई दफनावे कि जलावे, तुमन ला का काम बीच में पड़ना? तुमन तो जलाहा थन दफना देला था, वो जाके नहीं कही ईसाई समाज में कि तुमन काबर जलास कके दफनाव कके, त तुमन का बीच में जाके बोलत हो हमन ला? ये सबसे पहली तो उनकी गलती है। आज छत्तीसगढ़ ला बंद करे के रही बात होगे, त छत्तीसगढ़ ला काबर बंद करत हा? अब बंद करत हा, त जब वही टाइम काबर बंद नहीं करा, जब छत्तीसगढ़ महतारी ला खंडित करे रही ते दिन? अउ दिन चैम्बर ऑफ छत्तीसगढ़ काबर साथ नहीं दिस? आज छत्तीसगढ़ चैम्बर साथ देथे, वो दिन मर गे रही छत्तीसगढ़ चैम्बर ह, बता ना। त छत्तीसगढ़ में अतकेन आंदोलन होथे, जब बिजली बिल बढ़ी तब काबर छत्तीसगढ़ ला तुमन बंद नहीं करा? छत्तीसगढ़ में ओतकेन दारू भट्टी खुलिस, स्कूल बंद हुई तब काबर छत्तीसगढ़ बंद नहीं करा? छत्तीसगढ़ में खातू कचरा नहीं मिलत रहिस, खातू कचरा दे के टाइम, त ओ टाइम काबर छत्तीसगढ़ ला बंद नहीं करा? जब हसदेव जंगल ला काटिस तब काबर छत्तीसगढ़ ला बंद नहीं करा? तमिलनाडु के जंगल ला काटिस तब काबर छत्तीसगढ़ ला बंद नहीं करा? ना, हाँ, ये सब में बंद नहीं करा तुमन, सिर्फ तुमन ला जाति धर्म ही बंद करना है। जब जाति के बात आई ओ टाइम बंद कर, छत्तीसगढ़ बंद कर। हमन तो 1% साथ नहीं देवन छत्तीसगढ़ बंद में, 1%। हमन पूरा खिलाफ हन छत्तीसगढ़ बंद के। ऐसे चुतिया आप अपन ला हमन नहीं बहन, दोगलागिरी वाला, चैम्बर ऑफ छत्तीसगढ़ के दोगलागिरी है। सही के टाइम में तुमन छत्तीसगढ़ ला बंद नहीं करा, जब सही बंद करना चाहिए तुमन। सरकारी बंद है तुमन, सब सरकारी, सरकार के मतलब पाछू धर के वो जसने कही तसने वाला है बीजेपी।